लेके बनी दे जानू धोना नहीं पानी धोना कतना लेके बनी ए रुको देखी हम बहुत गरीबी स्थिति से अभी लड़तानी गरीबी साल भर भइल लड़की के बियाह कइला हमारा हां 6 महीना भइल हमारा लड़का के दवाई के खर्च कइला 1.5 लाख रुपया ओकर हॉस्पिटल में लागी खेत बाधार कुली हमार जौनो रहे 1.5 बीघा बेचा गई और रउआ से जवन तई रहे नु हमरा धीमे धीमे कुल चुका दे काहे धीमे धीमे तू अपन लड़की के लिए के जा सुना है नहीं तहार लड़का के तबीयत खराब है तहार लड़का मर जाओ ओसे हमरा का मतलब बड़ुए हमरा पैसे से मतलब बा सही कहत नहीं मम्मी जी हमरा